भाटापार। भाटापार जिला ले बड़का खबर, हादसा के खबर। बता देन कि ट्रेन के चपेट में आके तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। एमा से एक के तलाश जारी हे। घटना निपनिया बूढ़ाघाट ओवरब्रिज कना के ट्रैक म घूमत बेरा तीन युवक मन के चपेट म आके दर्दनाक मौत हो गए हे। तो भाटापारा ले बड़का खबर, बता देन कि रेल हादसा म तीन लोगन के दर्दनाक मौत के खबर आथे। बता दिन, पार्सल कोविड स्पेशल ट्रेन के चपेट म आके तीन लोगन के मौत के खबर हे। एमा से एक तलाश जारी हे। बता दिन कि युवक मन निपनिया खूंटाघाट ओवरब्रिज कना ट्रैक म घूमत रहिस, उही दौरान ये हादसा हो गए। ट्रेन के चपेट म आके तीनों के दर्दनाक मौत हो गए हे। पार्सल कोविड स्पेशल ट्रेन के चपेट म आए हे तीनों युवक। बता दिन कि युवक मन छट्ठी कार्यक्रम म दगौरी आए रहिस, उही दौरान घूमे बर निपनिया खूंटाघाट ओवरब्रिज कना पहुंचे रहिस हे, जिहां ये दर्दनाक हादसा होए। त भाटापारा जिला ले बड़का खबर, बता दिन हादसा के खबर। पार्सल कोविड स्पेशल ट्रेन के चपेट म आके तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। एमा एक के तलाश जारी हे, एक युवक लापता हे, मृतक युवक लापता हे। बता दिन कि निपनिया खूंटाघाट ओवरब्रिज कना ट्रैक म घूमत बेरा ये हादसा होइस हे, जो पार्सल कोविड स्पेशल ट्रेन रहिस, तेकर चपेट म आके तीनों युवक के दर्दनाक मौत हो गए हे। निपनिया बूढ़ाघाट ओवरब्रिज कना के हादसा। बता दें कि युवक मन छट्ठी कार्यक्रम म दगौरी घूमे आ रहिस, ओही दौरान निपनिया बूढ़ाघाट ओवरब्रिज कना पहुंचे रहिस, वहां घूमत रहिस, ओही बेरा ट्रेन आ गए। अचानक ट्रेन आए से ये दर्दनाक हादसा हो गया, जेमा तीनों युवक के मौत हे, दू के लाश बरामद कर लिया गया है, एक युवक के लाश जारी हे। तो भाटापारा ले दुखद खबर, बता दिन, पार्सल कोविड स्पेशल ट्रेन के चपेट म आके तीन लोगन के दर्दनाक मौत हो गए हे। एमा से दू लोगन के लाश बरामद कर गए हे, एक के लाश तलाश जारी हे। बता दिन, निपनिया बूढ़ाघाट ओवरब्रिज कना ट्रैक म घूमत बेरा ये दर्दनाक हादसा होइस। तो पार्सल कोविड स्पेशल ट्रेन जो है ओकर चपेट म आके तीनों युवक के मौत हो गए हे। बता दिन कि युवक मन छट्ठी कार्यक्रम म दगौरी घूमे आ रहिस हे, वही दौरान निपनिया बूढ़ाघाट ओवरब्रिज घूमे पहुंच रहिस हे। अचानक पार्सल कोविड स्पेशल ट्रेन आ गइस, ओकर चपेट म आके तीनों के दर्दनाक मौत हो गई।